जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी 2 बज के 5 मिनट हो हे, अउ आज के मोर लुक देख सकत हव। थोड़ा से देवी रूप में आए रहे हव आज। वैसे तो का, तो कैसे लगिस हे आज के मोर ये देवी वाले लुक, आप मन कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। तो अब मैं जात हूँ, चेंज कर लेत हूँ। चेंज करने वाला रहे, फिर मैं कहिथों एक बार अपन संगवारी मन ला भी दिखा देत हूँ। चलो ठीक है, बात। तो देख सकते हो, हमर मेर मिले बर हमर बहिनी आ हे भिलाई से, ठीक है। तो इंखर मन के चैनल है नीतू की लाइफस्टाइल, हाँ। है ना? तो सब्सक्राइब करहा संगवारी हो, अभी अभी शुरुआत करे है नया, तो आप मन के सपोर्ट के जरूरत है, तो आप मन सपोर्ट करहा, लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करहा, सपोर्ट करहा एकर चैनल ला, बोल दे एक बार। मेरा चैनल हिंदी में रहता है, हिंदी में ब्लॉग रहता है, तो आप लोग प्लीज़ सपोर्ट करिए। और मेरे चैनल का नाम है नीतू का लाइफ स्टाइल, तो ज़रूर सपोर्ट करिए और जाइए एक बार विजिट करिए चैनल, अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर ज़रूर करिए। तो मैं, नानू, अम्मा सब मिलके अपन घर ला दिखात हन। अब उतना दूर से हमर से मिले बर आए हे, तो अभी जात हन हमन ऊपर। ठीक संगवारी हो, ये दे अभी मन जाए के तैयारी में, जाबो कहिके कहा थे, तो अभी मन ला विदा करबो। देखो 5 बज के, रुक जावा कहा थन, तो पहुँच जाबो, आराम से निकलबो, तो ऐसे कहा थे। अउ मौसम भी अभी इतना समय के अच्छा है ना, अउ दोपहर में का है गर्मी धूप में, तो जाबो कहा थे। तो एकर मन के चैनल ला सब्सक्राइब कर ले हस ना। और मेरे चैनल पे देखिएगा, और ना अभी बहुत अच्छा अच्छा ब्लॉग आने वाला है, क्योंकि अभी छठ पूजा आने वाला है, तो मेरा गांव का रीति रिवाज, मैं अपने बिहार से आके यहाँ छत्तीसगढ़ में कैसे करती हूँ, तो वो सब भी मैं दिखाऊंगी आप लोग को, तो आप लोग को बहुत अच्छा लगेगा। आपके शहर में आके हम लोग पूजा करते हैं, कैसे करते हैं, वहाँ का नियम, और आप लोग इसीलिए मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और लाइक और शेयर ज़रूर करिए, तो आप लोग को बहुत अच्छा अच्छा ब्लॉग देखने को मिलेगा। सपोर्ट करहो फिर आप मन ला, तो फिर एक से एक के ब्लॉग देखे। 5 बज के 35, हाँ, 35 मिनट हो चुके हैं और हमन जात हन अभी कहाँ घूमे ल जात हन संगवारी हो। नवरात्रि के आज पांचवा दिन है, वो हमन कहीं भी नहीं गे रहेन, तो आज हमन जात हन अउ मंदिर म पाट बाबा म जोत जलवाए हन, तो चला फिर आप मन ला वहीं जाके मिलबो। देखो इधर, कहाँ जाना है? बजरंग बली। पेड़ के पास। पेड़ के पास? हाँ। क्या करोगे वहाँ पे? उधर उसको भगवान को ये दूंगा, ये। क्या दोगे भगवान को? ये दूंगा। भगवान को ये दूंगा कहते, चलो ना मम्मी, भगवान का जय करेंगे। ये मीठा कुछ कौआ है ना, कौआ। क्या? उसी को दूंगा। चलो ना मम्मी। कहाँ जाएंगे बेटा? मेरे साथ आओ ना मम्मी। कहाँ बेटा? ओहो, चल बेटा चल, चल बाबू, चलो। कहाँ? चिंटू, घंटी बजाओ, बजाओ ना। हाँ, पकड़ के बजाओ। एक पइत बजा रहिस, मैं भी बजाऊंगा कहिके। पकड़ के बजा। मम्मी, चलो बजरंग बली को चढ़ाएंगे। हाँ, हाँ, चढ़ाएंगे। चलो ना, चलो, चलो। ठीक से रखो। चलो, जय करो, और पैर छू के जय करो। हाँ, जय करो बेटा। लो बेटा, इसको पकड़ो। चलो, जय करो ऐसे। ऐसे जाओ, पास में चलो, मम्मी के, पप्पा की मम्मी के। हाँ, जय कर बेटा। दोनों हाथ से पकड़ो बेटा, दोनों हाथ से। पप्पा उनके गोद में बैठे हैं पप्पा। इधर देखो बेटा, इधर देखो। पप्पा की मम्मी की जय बोलो, बोलो। आओ, इधर आओ, आओ, सब भगवान को जय करना है ना। और चलो, अब हो गए। हो गए। दोनों को जय कर लूं? हाँ, कर ले बेटा। जय कर ले बेटा। हाँ। चलो और करेंगे। कौन दिया आपको बनाना? कौन दिया? अपने से क्यों ले लिए? किससे लिए हो? किससे लिए हो बताओ? बजरंग बली दिए? छिलका खिलाओ। मेरे को? चल, चल, दो। तो बजरंग बली दिए हे गा, तो thank you Bajrang Bali. अब मैं जा रहा हूँ, बाय बाय। ऐसे कहत रहिसे, thank you कहत रहिसे। अउ सर्दी खांसी हे, वही केला खात हे संगवारी हो, पता नहीं फिर एकर खांसी अभी तक ठीक नहीं हो। तो ए पार ज्योति कक्ष हे, अउ इहाँ जोत जलत हे। लास्ट में तो ओकर ए होइस। तो शादी से पहले कुमारी थी तो चला फिर देखो। बहुत अच्छे संत गुरु मिले मुझे, वृद्ध महात्मा बद्रीनाथ में बर्फ पे तपस्या करते। संगवारी हो, ए मेरा हमन ला ना बहुत अच्छा लगत हे, ऐसे मन लगत जैसे यही मेर बैठे रहिते। तो ए मेर बैठे हन हमन ह। बहुत अच्छा लगथे मंदिर में आबे तो मन ला बहुत शांति मिलथे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। तो अभी बैठबो ए मेरा थोड़ा से, अभी 6 बज के 18 मिनट हो चुके हैं। चिंटू ला बहुत अच्छा लगत हे ए मेर, बहुत मस्त मजा करत हे चिंटू ह, है ना चिंटू? आपको बहुत मजा आ रहा है ना बेटा? बहुत खुश हे वो यहाँ आके, मोर मन ला तो बहुत शांति मिलथे। तो अभी तो शाम के समय हे, तो अभी मैं नहीं दिखात हूँ, फिर कभी आहूँ ना तो पूरा आसपास ला दिखाहूँ संगवारी। फिर बाद में कब आप मन ला थोड़ा सा ही दिखा देता हूँ। बहुत बड़े जगह हे, मेरा खाली हेवय पूरा। अउ कई ठो मंदिर अभी बनते हे, कई ठो ह बन गे हेवय। तो यहाँ आबे तो मनोकामना पूरा भी होथे संगवारी हो पाट बाबा में। तो जब से हमन ला पता चले तब से हमन यहाँ आथन। अउ यहाँ हे पाट बाबा अउ माता रानी भी हे, बजरंग बली भी हे, राधे कृष्ण भी हे। तो सभी भगवान के मंदिर यहाँ हावय। तो आप मन से फिर मैं ह बाद में मिलहूँ। क्या बोले? क्या क्या करेगा? अब बताते भी नहीं हो तो अब मैं गुस्सा करूं? चलो बोलो, क्या बोल रहे थे? मेरा वीडियो कौन बनाएगा? मैं नहीं समझ पा रहा। कौन बनाएगा मेरा वीडियो? लेके आओ उसको। क्या बने हो अब? आप मंकी जैसे क्यों कर रहे हो? चिट्टू कहाँ है? ये कितना बैड है ना, ये गुड नहीं है। देखो तो पूरा कपड़ा फेंक दिया। कुछ बोलो। इधर क्या लगा है? किधर? इधर सिर में। आपके सिर में? हाँ, बजरंग बली ने तिलक लगाया ना चिट्टू को। ये क्यों नहीं मिट रहा? क्यों मिटा रहे हो ये बताओ? अब तो, अब बजरंग बली बने हो ना, उसको लगा के।